जइसे ये पावन धरा, पावन क्षेत्र, सिहावा क्षेत्र, तइसे चंदनपुर शहर रहय। हाँ, बड़ा सुंदर। राजा वीरभानु नाम के राजा राज करत रहय। वीरभानु कहे ल वीरभानु चेवा। हाँ, बड़ा ताकत वाला राजा, डरने वाला नहीं। यशस्वी राजा, छत्रपति राजा, अपन प्रजा मन ला बड़ा प्रेम से रखे। कथे, जासु राजा प्रिय प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। सबके देखभाल करे राजा हा। हाँ, ओकर राज में कोई दुखी नहीं रहय, कोई दुखी नहीं, सब सुखी रहय। कोनो गरीब घर कहीं बात पड़ जाय ना, कहीं काम पड़ जाय, राजा जाके ओ काम ला पूरा सजा दे, अपन खर्चा में गरीब के सहायता कर दे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। अइसन राजा ल कोन निभाही भइया। राज करत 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 गजब दिन बीत गे। सुंदर अकन ले रानी घलो व्यवहार करे, जइसे राजा रहय तइसने रानी के स्वभाव। उंकर घर निंदैया कोड़ैया जाय, उंकर घर गोबर हेरे बर जाय, ते गोबरहिन मन ल कहय, बहिनी, आ बइठ ले, ए दे चाहा पी ले। रानी अपन पहिनने वाला लुगरा मन ला दासी मन ला बांट दे, गरीबी मन ला बांट दे, काकरो लुगरा कहूं चिरहा दिखे, ध्यान दो ना कथा में। हाँ। काकरो चिरहा पहिने देखे ते रानी के आंसू टपक जाय। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। ते तीजा बीजा नी गे रहे या? हैं? तोर भई मन लुगरा नी दीन कर। ले बर नी आइस, ओ मन तो अब्बड़ गरीब आदमी ए, कहाँ ले आही करजा करके लुगरा कपड़ा नइ दे सकन कि ले नी आइस रानी दई। रानी जतका उंकर नौकरानी दासी रहय ते मन बर सब बर लुगरा कपड़ा तैनात कर। कोन निभाही उसने ला रानी ला? हाँ, अब्बड़ मया करथे बहिनी, राजा घर बुता करे ला जाबे ते। हाँ, खाए के बेर होही ते खई खजाना सब चीज देथे, ये दे तुहर लोग लइका बर लेके जाव कहि के या। हमन ला देथे, देथे, लोग लइका बर घलो दे देथे। अतक सुंदर राजा। अइसे समय बीतत हे। देखो, अइसे धर्मात्मा राजा घर का नइ हे, अन्न हे, धन हे, राज हे, पाट हे, लेकिन एको झन लाल नइ हे। लाल मने रंग लाल नइ कहत हंव। लाल मने बेटा, बेटा ला लाल कथे। बेटा ल हरियर के नइ कहय, न बेटा ल पिवरा नइ कहय। बेटा ल का कथे? आ मेरे लाल, लाल, लाल मने बेटा। एक जगह लाल की तो लाल मने रेड होथे, रेड, रेड मने लाल, अंग्रेजी में रेड कथे। दिन का दीपक सूर्य है और रात का दीपक चांद, और कुल का दीपक पुत्र है और मुख का दीपक पान। जय हो। कुल का दीपक राम नाम बिन कैसे होही, श्याम नाम बिन कैसे होही, हमरो प्रभु से मिलनवा। थोड़ा से गा लो ना सजन मन, मानो जी मोर कहना, थोड़ा से भज लो ना सजन मन, मानो जी मोर कहना। राम नाम बिन कैसे होही, श्याम नाम बिन कैसे होही, हमरो प्रभु से मिलनवा। थोड़ा से भज लो ना, थोड़ा से गा लो ना सजन मन, मानव जी मोर कहना थोड़ा से। मानो ना सजन मन, मानो जी मोर कहना। सज्जनों, जब कोई मुसीबत आए तो काकर शरण लेना चाहिए? ये शास्त्र में, वेद में, पुराण में, रामायण पोथी, कथा भागवत में सीखे बर मिलथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। हमर शास्त्र कहाथे, गुरु के शरण में जाओ। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। गुरु, जेकर जीवन में गुरु नहीं है, ओकर जीवन के शुरू नहीं है। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। अउ पहली गुरु तो कोन होथे? माता होथे। बोलो शंकर भगवान जय हो। तो माता गुरु है। राजा काकर शरण में जाए? अब माता तो नहीं है, चल बसे है। कान फुकाए रहय अपन गुरु, ओकर शरण में गीस, साधु संत के शरण में। संत न होते जगत में तो जल जाते संसार, आगी लगे आकाश में और झरझर गिरे अंगार। लखन सिया रामचंद्र की जय हो। हैं? साधु संत कोई एरे गेरे नहीं होय दाई ददा। हाँ? साधु के रूप में भगवान आ जाथे। भगवान परमात्मा काय की करत हे? माइक ए का पोंगा ए? वो दे? वो दे? किरकिरात हे। वहाँ तन बाजत हे। नहीं, इही हरे मिन, काबर बाजत जानथा? ये राजा के लोग लइका नहीं। हाँ? दिन का दीपक सूर्य है, रात का दीपक चांद, और कुल का दीपक पुत्र है, मुख का दीपक पान। बोलो वृंदावन बिहारी लाल। जय हो। वो दूदी ठन पान ठेला है, हैं? सब झन पान बनवा खात हे नहीं। पान खाए ले मुंह चुक ले दिखथे। हमर गांव में एक झन ह पान नहीं खाए रहय, यहाँ दे में एह लगाए रहय लिपस्टिक। मैं देखेंव, का में लोढ़ा म कुचरा गया, का में हाजे कहिके, तो वो का कथे, "ते का जानबे महाराज, ये लिपस्टिक हे, ये लहू ही थोरे आत हे, ये खून नी बोहात हे, लिपस्टिक कइसे रथे?" वो धर के लानिस, ओइसे निकालिस नी। मैं जान, ये ददा, ई ल ते मुंह म लगाथस बो के। पैसा खर्चा, ता हमर गांव तनी अब्बड़, छोटे ल कबे का बड़े ल कबे, सब फैशन। हाँ, अतका अपन भगवान बना दे हे त नहीं, ओमे अउ उपरहा अपन तनी लगा दे हे। अरे परमात्मा कतका रीझ बूझ के मइनसे ला संवारे हे, सुंदर बना हे, पांच तत्व से बने हे। क्षिति जल पावक गगन समीरा, क्षिति जल पावक गगन समीरा, पंच रचित अति अधम शरीरा। क्षिति जल पावक गगन समीरा। बोल शंकर भगवान की जय हो। पांच तत्व से, आगी, पानी, हवा, आकाश अउ माटी, अतके ल मिलाके मइनसे ल बना हे। कतका सुंदर। देखो, आँखी बना हे, एमे कइसे? हाँ, आँखी के मोला सुरता आ गे। एक ठन गांव में एक झन सूरदास, ओकर आँखी कान नी दिखे दाई ददा हो, ते रात कुन कंडिल ल धर के जात रहय। सुनत रहा, बहुत सुंदर बात। कंडिल ल धर के जात रहय, ढिमिक ढिमिक कंडिल बरत रहय ओकर अंजोर, अउ रात कुन धर के अइसे रेंगत रहय सूरदास, एक हाथ में लौठी अउ एक हाथ में कंडिल। एक झन आदमी अमरइस ते कथे, "कस जी, तोर तो आँखी नी दिखे सूरदास, अउ ये कंडिल ल कार धरे हस ते हा? तोर बर तो रात ह रातेच ए अउ दिन ह घलो रात ए अंधियार, त ये कंडिल ल काबर धरे हस?" त वो का किहिस जानथस? "मैं ये कंडिल ल ये पाय के धरे हों भइया, मोर बर तो दिन अउ रात एके बरोबर हरे। मैं ये कंडिल ल आँखी वाला मन बर धरे हों," कहिके। कइसे किहिस? आँखी वाला मन आके मोर ऊपर झन झपा जाय कहिके कंडिल ल धरे हंव। सोच के देखो, आज तक के कोनो जगह पेपर में पढ़े हो का कि एक सूरदास एक्सीडेंट हो गया कहिके? कोई जगह समाचार पत्र में कोई मैसेज नहीं आय, कोई जगह। जतका झपात हे आँखी वाला मन, हाँ, जेकर आँखी हे तिहा जाके झपात हे, एक्सीडेंट होत। अउ सूरदास मन दुनिया में बेलुज्जर घूमत हे। ओकरे सेती हमर गांव में एक झन बाबूलाल नाव के, ओकर गाना बने हे भाई, फिल्मी गाना, बढ़िया एक ठन फिल्म बना हे। भगवान ला धन्यवाद देथे इला। का कथे? बने करे राम मोला अंधरा बनाए ते, दुनिया ला देखे के दुख नइ धराए राम, मोरो जीवन में ते सूरज नइ उगाए राम, बने करे राम मोला अंधरा बनाए ते। कतक सुंदर गाना, कतक सुंदर दर्द भरे हे। आँखी नी दे हे तेकर बाद भी भगवान ला बने करे कहाथे। अउ हमन आँखी वाला होके अतका परिवार दे देथे, सुख संपत्ति, तब ले कहीं बात होथे त भगवान ला दोष देथन। का करबे गा, मैं फलाना चीज ला अइसे करत रहेंव गा, वो तो भगवाने के मन नी आइस गा। अपन काम ला बिगाड़े बर वो भगवान ला दोष लगाए बर। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। श्री लीलेश कुमार जी ध्रुव, ग्राम मैनपुर, उनकी ओर से 70 रुपया सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोकामना पूरा हो, सुख के दरिया बहे, बाल गोपाल सुखी रहे, भंडार भरपूर रहे। बोल शंकर भगवान की जय हो। तो आवो कथा में सज्जनों, राजा गुरु के शरण में चल दिस संत मन के। संत मन कथे, राजा, तोर नसीब में बाल बच्चा के सुख नी दिखत हे, औलाद होय बर होही ते यदि जिद करबे ता, लेकिन ओकर आते ही तोर पूरा संपत्ति नष्ट हो जही। अरे ते ओकर सुख नइ भोग सकस। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। अइसे बताइन गा। देखो, दई अउ ददा अपन औलाद ल कतका मया करथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। हर के माता पिता के बात हे, अपन बाल बच्चा ल कतका प्यार करथे। राजा के कोई बाल बच्चा नइ हे। महाराज काय कहाथे, तोर औलाद आही तो तोर सुख संपत्ति सब सिरा जही, तोला कोई चीज हासिल नइ होय। तब ले राजा कथे, मोर एको झन औलाद होना चाही, ए संपत्ति भले चल दे, अरे मैं घलो दुनिया ल चल दंव, लेकिन मोर बेटा हो जाय कि। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। देखो, पिता अपने पुत्र के लिए अपने जान निछावर करने के लिए तैयार हो जाते हैं। अउ आज के औलाद मन का करथे अपन पिता के लिए? हैं? हमर गांव तनिक बात बतात हों, राशन कार्ड ला अलगाय हे, अलग घर बनाय हे, ददा दुख पात हे, ओला साग नी दे, अउ यार दोस्त मन ल बला के मंद पियात हे। ददा पैदा करे हे तेला साग नी देत हे। अब उही ददा कहूँ खतम हो गे तहन पितर पाख में छानी में फेंकत हे अइसे बरा रोटी ला। हमर घर पितर आहे गा, हमर दई ददा मन आहे या। अरे जियत ले मान ले, हर चीज को भूलो भले, माँ बाप को मत भूलना। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। हैं? भगवान राम घलो रामायण में अपन माता पिता के कतका कदर करिस। 14 साल बर बनवास निकाल दिस, लेकिन कोनो जगह गिना गोठियाइस का राम हा? आजकल के टूरा मन होतिस त बइठका सकेल देतिस। हमर बाप देख ग बिहाव हो के आ हों, मोला घर ले निकल जा कि कहात हे। एको ठन घर देवाव भाई, मैं कमा खा कहीं कुछ मेहनत करके जी जाऊं, अइसे बइठका सकेल देतिस। लेकिन वाह, राम, राम का करिस? राम बल्कि अपन बाप के बड़ई गोठियाइस कि पिता दीन मोहि का नर राजू, अउ जहाँ सब भांति मोर बड़ काजू। मोर बाप मोला 14 साल बर जंगल के राजा बना के भेजत हे। अइसे बड़ई गोठियाइस, कोई जगह गिना नहीं गोठियाइस। हाँ, ओ हरे राम। तो पिता अपने पुत्र के लिए हमेशा अच्छा ही सोचता है। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। श्रीमान पेखन और नर्मदा, और का है? हाँ, पेखन और नर्मदा छेदैया, उनके ओर से 100 रुपया सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोकामना पूरा हो, बाल गोपाल सुखी रहे, गो माता कृपा बने रहे। बोलो गजानंद महाराज की जय हो। उमा महेश्वर भगवान की जय हो। सज्जनों, कथा मा राजा साधु मन ल कहिके पुत्र मांग के आगे। सुंदर परसाद ला रानी ल देवय, परसाद ला रानी ल, सिया रामा। भजन कर ले बंदे, समय जा रहा है, समय जा रहा है रे, समय जा रहा है। भजन कर ले बंदे, समय जा रहा है, समय जा रहा है जी, समय जा रहा है। भजन कर ले मनवा, समय जा रहा है। भजन कर ले मनवा, समय जा रहा है। भजन कर ले बंदे, समय जा रहा है। भजन कर ले बंदे, समय जा रहा है। बालापन में खेले गंवाए, आए जवानी तोर माया में भुलाए। जय हो। बालकपन में खेले गंवाए, आए बुढ़ावे माया मा भुलाए। बुढ़ापन में रोग सताए, काया भये पुरानी बंदे। बुढ़ापन में रोग सताए, काया है सब माया के बंदे। भजन कर ले, अरे भजन कर ले मनवा, समय जा रहा है। भजन कर ले बंदे, समय जा रहा। ए भजन कर ले मनवा, समय जा रहा है। भजन कर ले बंदे, समय जा रहा है। राजा अपन रानी ल प्रसाद ल दिस। साधु संत करा ले आके, साधु संत कर का मिलथे? आशीर्वाद, प्रसाद। का प्रसाद? मेवा मिष्टान नी धर रहा है ओमा। उंकर कर का रथे? राख, भभूत। साधु मन करा भभूत रथे, राख रथे, भभूत। खिलेश्वर मरकाम, उनके ओर से 50 रुपया सप्रेम भेंट, पावनधरा मैनपुर के निवासी। भगवान बढ़ती करे, गो माता कृपा बने रहे, बाल गोपाल सुखी रहे। प्रेम से बोलो उमा महेश्वर भगवान की जय हो। गजानंद महाराज की जय हो। भभूत, भभूत काला कथे? राख ला। राख अउ भभूत में अंतर है। हाँ, जइसे चूल्हा में रोज भात साग रांधथे, अउ उहाँ होथे ते का होगे? राख। लेकिन उही सत्यनारायण के कथा होगे, आमा लकड़ी, पीपल लकड़ी, चिड़चिड़ा लकड़ी, ठाकुर लाने रथे अउ महाराज हवन करथे, स्वाहा स्वाहा। हैं? ओमे के जोन जले हुए अवशेष रथे, तेला भभूत कथे। कथा भागवत में अग्नि कुंड में हवन डालबे अउ जल के जोन राख बनथे ते भभूत हे, अउ चूल्हा के राख ला भभूत नी कहाय। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। ओतका ही अंतर हे। कोनो कर दावा धर लिस अउ जल के राख होगे, त वो भभूत हे? नी होय भभूत। कतको झन के शरीर ह जलथे, तभो भभूत बन जथे। हैं? काकरो चिता जलिस त भभूत बने हे गा? काकरो चिता के राख ला कहूं ते टुप्पे चुप्पे एक मुठा धर के कहूं लेगबे त बइठका सकला जही गांव में। या, ये कइसे कहीं जादूगिरी हे का जी? ये एमे के राख ला लेगत हे मसान गड्ढा के, बइठका हो जाही भाई। लेकिन हमर सिरकटी आश्रम में गुरुजी जब अपन देह ला त्यागिस, शरीर ला छोड़िस, अब जब ओकर दाह संस्कार होइस, अतराप के आदमी मन सैमो सैमो भीड़ लगे रहिस हे। वो तो आगी ह बरोबर जुड़ाय नी रहय गा। अउ ओ चिता के राख ला झिल्ली झिल्ली म भर के हमर लोग लइका अइसे चंदन लगाए बर लेगबो, घर में कोकरो तबीयत खराब रही तेला फूके बर लेगबो, अइसे कहि के सब झिल्ली झिल्ली म भरे के शुरू। अतका कन एक बोरी ला चेला मन हा भर के लुका के राखिन, तब वो गद गंगा करे बर, तिजनहान दिन बर, ठंडा करे बर बाचिस। यज्ञ मूर्ति, यज्ञ सम्राट कोई सिद्ध पुरुष होते हैं, जिनका अवशेष भभूत बन जाता है। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। हैं? वो हर व्यक्ति की क्षमता की बात नहीं है। अइसे हमर क्षेत्र में रोज कतको झन मरत हे, कतको झन जनम लेत हे, लेकिन काकरो ला भभूत नी माने गिस। हमर गुरुजी जोन तिलक चंदन हमन ल दे हे, कलयुग में वो तपस्या करे रहिस हे। हाँ, वो साधु संत मन, ये शंकर भगवान स्नो पाउडर नी चुपरे, गणेश भगवान के ओकर पिताजी, ओकर ददा, ओकर बाप, वो तो बइठे, दुनों झन महतारी, अउ ये पार बाप, अउ बीच में लइका ल पाय गजानन ला। हाँ, कतक सुंदर स्वरूप ला चुने हे आपके गांव के मन हा, हैं? प्रेम वाला स्वरूप हे ये बाल गोपाल के प्रति। कुमारी तानिया ध्रुव और रिशांत ध्रुव, पावन धरा मैनपुर के ओर से 50 रुपया सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोकामना पूरा हो, सुख की दरिया बहे, गौ माता कृपा बने रहे। माँ श्रीमती भुवनेश्वरी नेताम, ग्राम पंचायत पावन धरा मैनपुर के सरपंच महोदय, है ना, उनके ओर से 200 रुपया सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोकामना पूरा हो, सुख की दरिया बहे, गौ माता कृपा बने रहे। बोलो सतगुरुदेव भगवान की जय हो। देखो, शंकर भगवान राख ला चुपरथे अभी भी काशी विश्वनाथ में। पहले चिता जलथे तिही में के राख भोलेनाथ के मंदिर में जाके शिव जी में चढ़थे। बोलो शंकर भगवान की जय हो। राख ला लगाथे। काबर लगाथे? आदमी जीवन में भगवान के नाम ले लो, ले लो कहत रहे ते कतको झन ह, नी लेन, नी लेन, नी लेन। जियत भर नी लिही त नी लिही, जब मर जथे ना, तब ओकर मुर्दा ल बोहे के लेगत रथे, त मसान गड्ढा में आदमी मन कथे, "राम नाम सत्य है, मरने का गत है।" कथे, जियत ले नी मानिस, लेकिन मर गे तब सच में मानथे कि राम नाम सत्य है। ऊंचे कथे आदमी ह। हाँ, अउ काकरो बिहाव घर में कहि देबे ता, मस्त मड़वा सजे है, "राम नाम सत्य है।" अच्छा तो चुप कही। बिहाव घर में राम नाम सत्य नहीं चले। राम नाम सत्य कहाँ चलथे? कोई मनसे मर गे ता नहीं। देखो, बड़ा विचित्र विडंबना है। बिहाव घर में का चाहिए? का साग रांधे माही में कुंदरुया, ये दे, हाँ? कई टाप के भैया, ला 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 ला। शंकर भगवान राख ला चुपरथे, एकर मतलब है, है ना? तहू होबे राख, महू हों राख, सबो होही राख, यहू होही राख, वहू होही राख, ये सब्बो अंत में जर के होही राख। तेकर सेती शंकर भगवान चुपर लिस राख, अउ मैं कहत ते बात ला ख्याल में राख। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। हैं? सब अंतिम में राख होना है। का होना है? राख। ओकर सेती शिव जी कहीं दूसरा चीज नी चुपरे, राख ला लगाथे। अउ ओकर ले बड़े भगत दुनिया में कोई नहीं है। आंखी कान मूंद के वो नींद ला जीत डारे है। शिव जी सुते नहीं, सादर जपहि अनंग राती, तुम पुनि राम राम दिन रात, दिन अउ रात जप। ऐसे देवता मन के पुजारी राजा, कथा में आओ, अपन रानी ल प्रसाद खवा दिस। रानी प्रसाद के खात, दाई ददा हो, प्रसाद खात देरी रिहिस, भगवान के दया होत देरी नी। भगवान के दया होथे तब दाई मन माँ बनथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। काकरो हाथ के विद्या नी होय, बाल बच्चा हाथ में बनाए नइ जाय। परमात्मा के आशीर्वाद होथे। कइसे होगे? हेलो। हिमन। देखो, का करबे गा, माइक डिस्टर्ब हो जाथे त। चिराग साहू जी और चिंकी साहू जी, पावन धरा मुसुर बुट्टा, है ना? हैं? मुसुर फुट्टा? फुट्टा? कहाँ खरगोश लिखा है जी? अच्छा, मुसुर खुटा। मुसुर खुटा पावन धरा। एको घांव जहूं कीर्तन में लेगहू त जरूर जाहूं। हाँ। उनकर ओर से भगवान के चरणारविंद में द्रव्य भेंट होय हावे। भगवान बढ़ती करे, मनोकामना पूरा हो, बाल गोपाल सुखी रहे, गो माता कृपा बने रहे। बोलो सतगुरुदेव भगवान की जय हो। हाँ, हाथ उठा के बोलो राधे राधे। श्याम से मिला दे। रानी प्रसाद के खाते रानी मैया, अरे अमल में रह जाते हैं, दिन व्यतीत होते हैं सजनों, प्रजा सुखी हो जाते हैं। जनम तेरा बातों में बीत गयो रे, तूने कबहू न कृष्ण कहो। हो जनम तेरा बातों में बीत गयो। तूने कबहू ना कृष्ण कहो रे, तूने कबहू ना कृष्ण कहो रे, तूने कबहू ना कृष्ण कहो। आ जनम तेरा बातों में बीत गयो रे, तूने कबहू ना राम कहो। जय हो। बीत गयो तेरा कबहू ना बीत गयो। बोल गजानंद महाराज की जय हो। सुख के समय बीतथे ते पता नहीं चले दाई ददा हो, अउ दुख के समय, हाँ, मान लो काकरो घर कहीं घटना हो गे, त दई मई मन गोठियाथे तरिया डबरी में, नित खेत खार जाए रही त। का करबे बहिनी, जेतेच खात बेरा हरे आ, लोग लइका मन ल पोरस बांट के ओकर बाबू ल खाय ल दे रेहेंव, अउ वहू नी खाय रिस, मोर बर हेर के एकेच कौंरा लेगन पाय रेहेंव बहिनी। ततकीच बेर रोना रही चलिस या। ते बइरी के रात कटिस बहिनी, बड़ मुश्किल में। अइसे दई मई मन गोठियाथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। हाँ, एक रात दुर्घटना का रात बड़ा मुश्किल से कटता, लेकिन सुख के समय कइसे बीतथे ते पता नहीं चले दाई ददा हो। रानी के स्थिति ल देख के गांव के मन खुश हो गए। 7 महीना में सधोरी खवई। 7 महीना अब्बड़ मत गोठियावन जी, पीछू तनी काय होत। ओमन समरथ झांकी निकलही का एकरा? हाँ, हाँ। महिषासुर मारन चाले है दुर्गा माई। ओ हो। महिषासुर मारन चाले है दुर्गा माई। महिषासुर चाले है दुर्गा माई। बोल जगदम्बा मैया की जय हो। कीर्तन अइसे चीज हे, बिल्कुल ध्यान से सुनत रह, काबर एमे नचइया हे न कूदइया हे, केवल गोठियाना भर हे। अउ उही गोठ ला, पूरा कथा ला दृश्य बना के सुनना हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। सुनना हे, ओला समझना हे, अउ समझ के ओला गुनना हे, अउ गुन के ओमे जोन अच्छा चीज होही कथा में, ओला धारण करके जीवन में लाना हे। कथा सुनने का मतलब है जीवन बदल जाए, आदमी के रहन सहन बदल जाए, तब जीवन में बहार आ जाएगा। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। नहीं, एक कान ले सुनिस, एक कान ले भगा। रात भर रामायण सुने, राम अउ सीता कोन हे? ते नहीं जानत ते मियाँ? मैं तो दुनों झन भाई बहिनी, भाई बहिनी हे। त ते काला सुने हस ते मियाँ? तहूँ नहीं जानस न, महूँ नहीं जानों। हमन तो गोठियाइच में रहे हन, हमन तो गुटखा धरे रहे हन, चल, अइसे खात रहेन सितार, याद हे। अब कतको झन चेत करके कथा सुनथे, ओला एक ठन बात ल पूछ ले, ओला मालूम हो जाही। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। हाँ। ध्येय न हो जिसका आन, उसे कहते हैं ध्यान। एक घरी सुन, लेकिन ध्यान लगा के सुन, चेत करके सुन। तन अउ मन सब ला एकत्रित करके, एती ओती बात ला छोड़ दे, भगवान के कोरा म बइठे। राजा वइसने कथा सुने, रानी वइसने कथा सुने, भगवान ओकर जीवन में बहार लाने बर बड़ सुंदर 7 महीना में रानी ल सधोरी खवाए लागे गांव के दाई मई मन। नौकरानिन मन, दासी मन, सब झन सकला के कथे, "रानी दाई, तोला हमन रोटी रांध के खवाबो, हमन ला लुगरा कपड़ा देथस, हमर लोग लइका मन ला बड़ मया करथस।" हाँ, राजा घलो अइसे निकले ना, काकरो लइका चिरहा पैंट पहिन के घूमत रहा गली में, राजा टप ले धर के दुकान में ले जाए, नावा कपड़ा ओकर बर ले दे, चिरहा कपड़ा ल फेंक दे कहाय, अउ पहिना के भेज दे, खजानी दे दे, दू पाकिट बिस्कुट लेके, नड्डा, खस्ता लेके, अउ भाग जा रे। लइका मन दौड़त जाए अपन दई ददा ल देखाय, "यहाँ दे राजा मोर बर कुर्ता लिस हे वो, यहाँ देख, यहाँ देख, पैंट, मोजा, जूता।" अइसने राजा ल कोन मया नइ करही? बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। हाँ, प्रजा के हितैषी। 7 महीना म सब सधोरी खवाय ल गे हे। एती खवाथे त नइ खाय भई, खवाथे ना? हाँ, 7 महीना म खवाथे सधोरी। हाँ, अउ वहू मात्र पहिलाद के दारी खवाथे। मोर छुआ चंदन ल देख के तुमन ये मत कहू कि ये साधु ए कही। महूँ बर बिहाव वाला हूँ। मोरो तीन झन बेटा बेटा हे, तीनों बेटा के बर बिहाव हो गे। हाँ, एक झन अस्पताल में रथे मंझला हे, एक झन बेटा पुलिस वाला बड़े हे, अउ एक झन छोटे मोर संग में घूमथे। इही कर रहिस, वो गाड़ी में जाके सुतिस होही ओंघात के। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। त पहिलावत के दारी सधौरी खवाय लइस हमर ससुरार के मन ते मन। भजिया वजिया रांधिस तेला महूं ल दिस जी। महूं खांव भई सधौरी। हाँ? खवाय बर आय रहिन तउनो मन खइन। गांव के सगा मन खइन, वो जतका आय रहिन ते मन सब खइन भई। वो बिचारी के नाव होथे, ओला खवात हन कहि, वो निस निस ले काला खाही? हाँ? वो सरी अपन मन खाथे, वो निंगा भर करथे। दूसरइया के पारी लगिस नहीं, त मैं केहेंव गा, पूछेंव मोला, ए वो कथे, काय? कतका दिन हो गे, सधौरी खवाय लही का? नी आय। काबर? ए दारी नी आय। सही म नी आइस गा दूसरइया के दारी। तीसरइया के दारी घलो, वहू दारी नी आइस। मैं केहेंव, "भई गा हटा, अब सधौरी खवाय ल नी आय तो बंद कर," केहेंव। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। मात्र पहिलात के दारी खवाथे, तहन दूसरइया के दारी एक ठन तो अउ नी ते भजिया ल धर के आतिस गा। दूसरइया के कोई पूछंता नहीं हे। हमर गांव तनिक बात बतात भई, अब ये तनिक कइसे तेला तुमन जानहू दाई हो। रानी दाई ला बड़ा सुंदर 7 महीना म सधौरी खवा दिस बबा। हाँ, अउ अपनो मन खइन, गांव के मन सब आनंद उत्साह मनइन। समय बीतिस गा, सुख के दिन बीतथे, पता नहीं चले। ओहो हो। अरे दिवस जाता नहीं लागही बारा रे, लागही बारा, लागही बारा। दिवस जाता नहीं लागही बारा हो, लागही बारा। कान्हा ने बंसी बजाया, सुध बुध वो मेरा गवाया। मोहना तू बड़ा वो है, ओ बिलवा तू बड़ा वो है। कान्हा ने बंसी बजाया, ओ मेरे सपनों में आया। मोहना तू बड़ा वो है, मोहना तू बड़ा वो है। कान्हा ने बंसी बजाया, सुध बुध वो मेरा गवाया। मोहना तू बड़ा वो है। जय हो। मोहना तू बड़ा वो है। जय हो। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय हो। सब कोई जय कहना, सब सुनता बनथे। दाई ददा हो, एक घांव डोंगा म बइठ के हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई चारों झन डोंगा म बइठ के जात रहय। ध्यान से सुनत रहा, बड़ सुंदर बात। हाँ। डोंगा म बइठ के चारों कौम के मन जात रहय, हिंदू, मुस्लिम, सिख अउ ईसाई, चारों झन जात हे। डोंगहार कथे, पतवार टूट गे, अइसे डोंगा खोय के डंडा ह टूट गे। तब कथे, अपन अपन देवता ल याद कर लव। कइसे? अब डोंगा बुड़ने वाला हे, जे डुफले तौरे बर जानत होहू ते पार हो जहू, लेकिन अब कोई ठिकाना नइ हे, अब मैं तो कूद के चल दूहूं। चारों झन डुफले ल नइ जाने, सब कोई भगवान ल पुकार लगइन दाई ददा हो। हाँ, अपन अपन देवता ला। मुसलमान अपन देवता ल पुकारिस, सिख अपन देवता ल पुकारिस, अउ ईसाई अपन देवता ल पुकारिस, आ मेरे गॉड। मुसलमान अल्लाह, सिख कहत वाहे गुरु, बचा लिस जी ओकर देवता मन ओला, ओमन ल विश्वास रहय। अब ओमे बइठे रहय एक झन हिंदू। हिंदू के तो 36 ठन देवता हे, एक ठन धोती तहू नहीं। वो तो धान शंकर भगवान, हे माता जी, दुर्गा माता, तहां धान संतोषी माता, तहां धान बजरंग बली, मोला बचा ले हे गजानन। अब्बड़ अकन देवता के नांव लाइन से लेवत हे वो हिंदू ह। ओ देवता किहिस ओकर नांव लिस हे वो जही, ओ देवता कहत हे ओकर नांव लिस हे ते ह जही। कोनो देवता नइ आइस। हिंदू ह बूड़ के मर गे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। हाँ। ये चुटकिला ल बताय के अर्थ ये हे, एकै साधे सब सधे अउ सब साधे सब जाय। किसी एक को चुन लो, या राम कहो या श्याम कहो। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। गजानन ल मानत गजानन, हनुमान ल मानत हनुमाने, चाहे कोनो मंदिर में जाव, तोला वही दिखना चाहिए। घर के माता पिता मानता देवी देवता ल मानत ह ते उहीच होना चाहिए। चाहे राम मंदिर में जा, उहीच ल मान, श्याम मंदिर में जा, उहीच ल मान, अयोध्या में जा, उहीच ल मान, काशी में जा, उहीच ल मान। तुलसीदास जी महाराज वृंदावन में गिस, तुलसीदास जोन रामायण ला हिंदी अनुवाद करे लिखे हे। वृंदावन में कृष्ण भगवान के मंदिर में अइसे देखिस बंसी वाला ला। तुलसीदास कथे, मैं तो धनुर्धारी राम के पुजारी हंव, मैं कृष्ण करा अइसे नइ करंव कि भगवान के मूर्ति ला, मुरली मनोहर ला राम रूप में आना पड़िस। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। हाँ? कित मुरली कित चंद्रिका कित गोपियन के साथ, अउ अपने जन के कारण श्री कृष्ण भये रघुनाथ। लखन सिया रामचंद्र की जय हो। वो कृष्ण राम बन गे तुलसीदास बर। जब धनुर्धारी बन के अइसे दिखिस, तभे तुलसीदास जी वो मंदिर में पांव परिस। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। अइसे आस्था होना चाहिए। जे माता पिता के पुजारी हे, वो केवल माता पिता च ला माने, बस वही भगवान हे, वही राम हे, वही श्याम हे, वही अल्लाह हे, वही खुदा हे, वही सब कुछ हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। हैं? किसी एक को दिल में बसा लो, जो तुमको अच्छा लगे। हाँ, हमन हा पल भर में ओला, तान पल भर में ओला, बरोबर सूली लगा, कहींच ल नइ मानन। हाँ? किसी एक को बसा लो ना, काम बन जाएगा। सज्जनों, स्वर्गीय गायत्री, स्वर्गीय गायत्री प्रसाद साहू, उनके स्मृति में उनके सुपुत्र श्री हरीश साहू जी, उनके ओर से 50 रुपये सप्रेम भेंट। भगवान उनके मनोकामना को पूरा करे और दिवंगत आत्मा, जो जीव आत्मा है, उनको अपने चरणों में स्थान दें। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। मुझे चरणों से लगा ले मेरे श्याम मुरली वाले। मुझे सांस सांस में मेरा, हर सांस सांस में मेरा तेरा नाम मुरली वाले। हो मुझे चरणों से लगा ले मेरे श्याम मुरली वाले। जय हो। मुझे चरणों से लगा ले मेरे श्याम मुरली वाले। ताली सेवा देते रहेंगे। हाँ। मुझे चरणों से लगा ले मेरे श्याम मुरली वाले। मुझे चरणों से लगा ले मेरे श्याम मुरली वाले। राधे राधे। श्याम से मिला दे। बहुत सुंदर बात। हाँ, देखो, ये सब चीज ला जीवन में निरंतर कहते रहना है। भगवान का नाम लेते रहिए, काम करते रहो और नाम जपते रहो। देखो, राजा के घर में 7 महीना, 8 महीना, 9 महीना जइसे पूरा होइस, 10वाँ के छाँव परे तब माता अवतारे कथे नहीं। माँ के महिमा महान हे। अरे माँ तोर महिमा जग में हे महान वो। माता कतका दरद पीरा सहिथे, अपन औलाद के लिए, अपन पुत्र के लिए, चाहे बेटी हो, चाहे बेटा हो। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। लेकिन जइसे बच्चा ला देखथे, सब ला भुला जाथे। अउ हीरा, हाँ, अब तो चीरे फारे के जमाना आ गे हे। हाँ, एक कनिक कहीं होही ते डॉक्टर मन कही, "इसको तो ऑपरेशन करना पड़ेगा, बड़े ऑपरेशन होगा।" हाँ, बस लेगिन रूम में बंद कर दी, तोला वहाँ कर खड़े कर दे। पैसा ल दे दे, 20,000, 25,000, 30,000, 50,000। छुरी में निकाल दिन लइका, सिल दिन सूजी सूत में। आगू जमाना में नइ रहय भइया, वइसने कतको दाई माई मन तो अइसने चल बसे परम धाम। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। हाँ, लेकिन अब तो जगह जगह अस्पताल हो गे, हमर भारत सरकार अतेक दया कर दिस, अउ गांव गांव में मितानिन बना दिस। ओमन ल ड्रेस दे हे, ओमन ल दवाई पानी सब चीज दे हे। हमर गांव तनिक बात बतात भई, अब यहू तनी होही। ओमन बिल्कुल सांझे बिहनिया लगे रथे लइकोरी मन के देख रेख में। मितानी इहाँ हवे नहीं? हवे ना? हाँ। त तौलथे। एक दिन, दू दिन में तौलत रही लइका ला, अउ फोटो ओ मोबाइल में हे करके, एला भेज कथे ऊपर। त मोबाइल के जमाना हे अब गा। ते का बुता करत हस, तेला वो देखत हे मोबाइल में। देख, वो सबूत मांगथे। अब ते लबारी नहीं मार सकत। ओकर तो पूरा एहल भेजबे। आगू जमाना में नहीं रहिस ये सब चीज, तो कतको झन माता मन बेटी बेटा के लाग लेके परम धाम चल दे। बस गाँवे के दाई मई मन सकलाए, काकरो घर इसने स्थिति आए ते कहाँ के अस्पताल हुई, नहीं लेगे प्यार। बस बाबू जात ल कथिस, बने हूम जग दे दे तो गा, बने खड़खड़ाक हूम जग दे दे तो देवता में। तब वो बेचारा छेना आगी ल धर के लेके, "जय जय महाराज जय, सत के होबे चल दू भाग हो जाए। हाँ, मैं तोर मान गुन करहूँ ना तिहारे बहारे। हाँ, मान गुन करहूँ, यहाँ दे।" अइसे अइसे समय रहिस ना, वो समय हे। मान गुन, का मान गुन? दुहूँ कहा हे? हाँ? अउ दे दे भाई। हाँ। लेकिन आज आदमी शिक्षित हो गे कथा भागवत सुन के, बड़े बड़े मंदिर देवाला में, बड़े बड़े देव स्थान में अब बलि प्रथा बंद हो गे। बोलो राजीव लोचन भगवान की जय हो। हैं? आदमी समझदार हो गे। भले आदमी ह वेला ले लेके खात हे, वो अलग हे, लेकिन देव स्थान में नरियर सुपारी सेत पूजा हो गे। घर के देवी देवता ते नी मनात हस ते अलग बात। कतको झन गायत्री संस्था में भाग लीन नी। हमर गुरुदेव, परम पूज्य गुरुदेव हरिद्वार ऋषिकेश के, हाँ, श्री राम शर्मा आचार्य जी, वो गायत्री मिशन निकालिस। अउ अनपढ़ अनभिज्ञ मन ला गुरु दीक्षा दे के शिक्षा दीस अउ जनेऊ धारण करा के ओला पंडित ब्राह्मण बनाइस। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। हैं? हम बदलेंगे, युग बदलेगा, हम सुधरेंगे तो युग सुधरेगा। कि बोलो शंकर भगवान की जय हो। खान पान ला बदल दी आदमी, देव संस्कृति ला अपना के बड़ा सुंदर ओकर जिंदगी संवार दी। कतको झन आदमी मन आधा दिन तक ले जनेऊ पहिनी, तहन ओला फेंक के फेर उसने अइसे मात गे फेर, हैं? काहू काहू मगन, काहू काहू मगन। जे चेत करके ध्यान से ओमे लगन नी लगही, ते तो आधा बीच में ओकर डोंगा हा बुड़हीच। अइसे सब बात हे। रेखराम ध्रुव, कुमारी चेतिका ध्रुव, उनके ओर से 200 रुपया सप्रेम भेंट। भगवान बढ़ती करे, मनोकामना पूरा हो, गौ माता कृपा बने रहे। बोलो सतगुरुदेव भगवान की जय हो। हाँ। एमे ते मन लगा के ओकर कथा में ते ध्यान दे, भगवान तोर ऊपर ध्यान दिही। अब ते कहूँ ओला बिगारी समझे, तहन ते कइसनो कइसनो पूजा करत रह। अरे नेत तोर दिखत हवे, छोड़ देबे का जी। हाँ, तब बीच नंदिया में डोंगा बोर देबे का, हो बीच नंदिया में डोंगा बोर देबे ना। बीच नदिया म डोंगा बोर देबे का, बीच नदिया म डोंगा बोर देबे का। रूप तोर दिखत हवे, चाल तोर दिखत हवे, छोड़ देबे का गा। बीच नंदिया में डोंगा बोर देबे का, बीच नंदिया में डोंगा बोर देबे का। बीच नदिया म डोंगा बोर देबे का, बीच नदिया म डोंगा बोर देबे का। कथा में आओ, बड़ा सुंदर रानी के गोद में एक बालक जन्म लिस। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। हाँ, भगवान के जब कृपा होथे दाई ददा हो, ते ना डॉक्टर लागे, ध्यान से सुनत रहा, ना कोई सुई नी लागे, मालिक के कृपा होथे, एके झन हो जाथे। हमर गांव में एक झन ह बासी अमराय ल जात रहय। हमर गांव के बात बतात हों, नांगर के जमाना रिहिस, ट्रैक्टर नी आय रिहिस। खेत में नांगर फांदे रहय ओकर आदमी ह, अउ ये ह बिल्कुल दिन बादर एकर पुरत रहय। हाँ, ओला चेत नी रिहिसे, ओला ओतका के ज्ञान नी रिहिसे। बासी अमराय ल जात रहय ओ माता राम हा, वहाँ कर नंगरिया नांगर फांदे हे ओकर आदमी, ओकर घर वाला ह। अउ ये तनी गांव घलो धुरिहा, आधा बीच में पहुंचे रिहिसे, ओकर पीरा शुरू हो गे। का पीरा? ता तुमन समझ जा। ये दई, दई, मैं कइसे करूं दई? बासी ल धरे रहय, तेला उतार दिस। अब ओला चिल्लाय नी सके अपन घर वाला ला, न एती गांव तनी आ नी सके। उही करा, हे भगवान, हे गजानन, हे भोलेनाथ, मैं कइसे करूं दाई, ए दाई, ए दाई, मैं कइसे करूं दाई की। अब उच करा